2024 लोकसभा निर्वाचन कर बाद फिर से सिक्स शेड्यूल कर मांग उठते डुवर्स में। निर्वाचन से पहले ज्यादातर आदमी मन कर कहे रहे कि डुवर्स में वोट के लेके इस प्रकार का गतिविधि होत है, लेकिन इस बात के गलत साबित करते हुए राजीव पढ़ा सरना प्रार्थना सभा भारत कर ओर से 2024 लोकसभा निर्दलीय उम्मीदवार परिमल उरांव कर नेतृत्व में खैरबाड़ी जूनियर हाई स्कूल के प्रांगण से मदारीहाट खंड अंतर्गत बीडीओ ऑफिस तक संगठन द्वारा पैदल यात्रा करके सिक्स शेड्यूल और साथ ही साथ प्रमुख विषय वस्तु के ली के बीडीओ के ज्ञापन पत्र सौंपल गेलक। उपस्थित रहले राजीव पढ़ा सरना प्रार्थना सभा भारत कर राज्य सचिव सुशील उरांव और भी प्रमुख। लीडर बनाए मतलब जोर से हमार जे जमीन बनाई, जे मालिक का नाई को छीने का व्यवस्था करा के दे आए। जितने जमीन किंतु आदिवासी का जितना जमीन, से जमीन के किंतु पुलिस प्रशासन के माध्यम में और सरकार का दादागिरी दाबों के माध्यम से किंतु हमें देख सकती दीजिए जोड़ कर सस्ती किंतु जमीन की माप आता है किंतु आई सबसे पहले जोहार डुआसर तराई कर जितना भी तमाम हमार ट्राइबल्स मन जे मना है, साथ में डुआस वासी कर विभिन्न भाषाभाषी क्षेत्रीय के संप्रदाय मने सबके नमस्कार और जोहार जनाती। तो आइज देखे सकती हमरे हमरे अलग कुछ नहीं मांगती, असंभव कोनो ना लखे। सबसे पहले देखा, हमार पूर्वज मन इतना लड़ाई कई रहे, इंग्रेज मन से लड़ाई करे लड़ किंतु अपन जे हक अधिकार है से के लिया है और संविधान में उके जगह दी है। किंतु आइज जे अधिकार संविधान में लिखा है, छठवीं अनुसूची जे लिखा है हमरे मन, उकर तहत में हमार अपन हक अधिकार कर काले संभव नहीं हुई। हमरे पास में देखे के सकती हमार डुआर्स अलीपुर डुआर डिस्ट्रिक्ट जब पार होबे, बगल में आसाम राइज है, जे कि आधा डुआर्स हुआ हमरे मन देखे के सकिन। जे ग्वालपाड़ा मन सब डुआर्स रहे, किंतु हमरे इतिहास के हमरे के जाने के लगे, किंतु वो ग्वालपाड़ा मन जे मन है से किंतु एक समय डुआर्स कर जागा रहे। किंतु भले वो बाद में जब स्टेट होला, नया पुनर्गठन राज्य होला, से गिरी आसाम में किंतु गिरलक, वो भी किंतु डुआर्स है। तो हुआ जब बीटीए, जब बोडोलैंड टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन हो सकेल, तो हमारे डुआर्स में काले हो नहीं सकेला। साथ में हमने पश्चिम बंगाल में देखे सकती, हमने हिल्स में देखे जाते, दार्जिलिंग क्षेत्र में बोले हुआ जीटीए देवाल जाहे, किंतु तो कौन तहत में जीटीए दी है, वो क्या हमरे के जाने कर बुझे के लगी। तो हमर ये डुअर्स से हमरे मध्य डुअर्स है, हमरे जे संकोच से लिखे एलेन बड़े है, साथ में हमार तारई कर जे कुछ मौजा है, जे काले इम्पॉसिबल लेके हमार जे डिमांड है, जायज जे डिमांड है सिक्स को आगामी दिन में हमरे देखे के चैलेंज कर साथ में कहे सकती जे हमरे आगामी 2-3 साल में किंतु हमार जे मांग डिमांड है, सरकार किंतु सुने के लिए बाध्य हो जाए। किंतु आइज हमरे देखे के सकत डेपुटेशन हमार मादरीहाट 4 नंबर स्कूल से जे हमरे वीडियो बिस्ता काले, आइज काफ़ी सारा बात वीडियो से हमरे खुल के बतिया सकली। किंतु ऐसे वीडियो मन हमरे के नहीं मिले, काबेले एक तो राजनीति दबाव में हमेशा रहे ना। किंतु आइज हमार वीडियो सर किंतु चौरी सर जे है, उ बहुत सुंदर तरीका से बात के बतलक और हमार जे दर्द है, पीड़ा है, उके किंतु हमरे मन बताली। किंतु हमार जैसे कि हमरे चाय बागान में देखे सकते, आज तक मिनिमम वेजेस का नोटिफिकेशन किंतु लागू नहीं करे। साथ में जमीन कर जे अधिकार है, पूरा अधिकार आज तक नहीं मिले। किंतु जिस तरह से देख सकते ऊपर में हमरे मन नाखुश है चाय बागान कर मजदूर मन। साथ में हमरे देख बस्ती कर जे जमीन है, पुरखा से पुरखा है, किंतु ऊपर आज से म्यूटेशन करे के लिए बहुत दिक्कत हुआ। किंतु हम यूके भी सरकार के, हम राज्य सरकार और केंद्र सरकार भी ही किंतु देखे सकती हमारे नॉर्थ बंगाल से विशेष करके, किंतु केंद्र सरकार में भी किंतु काफी बेर हमरे के विधायक दवाल गेलक, हमरे के एमपी दवाल गेलक। किंतु इस बार भी हमरे फिर एमपी चुनाव दिए, किंतु आइज हमरे केंद्र सरकार का करके दिलक? आइज हमरे के दिले? आइज आइज केंद्रीय मंत्री मन कहा था जे पश्चिम बंगाल से हुई के संसद मन हुई के जाए, से मन कहा था के हमार उत्तर बंगाल की किंतु कहा था जे नॉर्थ ईस्ट स्टेट में हमरे के ऊपर प्रोविजन में ढुकाए के लगी कहा था। आइज का दरकार पड़ा थे? हम इन चाहती जे हमार जे हक अधिकार संविधान में लिखा ले के छठवीं अनुसूची है, उके किंतु आइज हमरे के देवे के लगी। किंतु हमरे के वो प्रावधान नहीं लगे। हम इनके जे दुआ स्तर में मूल समस्या है, उनका समस्या समाधान करी तो एक एक करी जे छठवीं अनुसूची सिक्स शेड्यूल है, किंतु वही समस्या समाधान कर दे। और बड़े बड़े सीएम और हमारे केंद्र सरकार कर मंत्री मन आवे ना, पीएम भी आए रहे देखे जे आइज किंतु चाय बागान का कह रहे। हमार फर्स्ट जब हमार विधायक हमरे मन इस केंद्र सरकार के दिली, हमरे बीजेपी के सरकार के दिली, किंतु हमरे फर्स्ट मादरीहाट से हमरे मन विधायक जितवाए के दिली, किंतु से घड़ी का करे चाय बागान खुल जाए सब चाय बागान। आइज खुललक चाय बागान? मादरीहाट में खुललक चाय बागान? आज तक नहीं खुले। किंतु बड़ी पीड़ा कर दुख कर बात है कि हमरे में जितवाए के देवा थी, किंतु आज तक हमरे का समस्या समाधान किंतु नहीं हुई। कर बांधे कर पीछे किस तरह कर इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका। जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।